इन वक्त मौजूद आहियूं दोदापुर भरिसां सिंध बलोचिस्तान खे मिलाईंदड़ रोड आहे। दोदापुर वॾा बोसन रोड जिते ॻोठाणा आहिनि पुनू भट्टी जा रवासी आहिनि जेके तरक़ियाती कम न थियण ख़िलाफ़ सरापा एहतजाज बणियल आहिनि। असां मुज़ाहिरीन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। थिया असांजो मुतालबो इहो आहे त असांजे ॻोठ पुनू भट्टी जे जेका मेन किल्च शाख जी खाटी बि हिन महिल ते नाहे थी वई। मीर मुमताज़ ख़ान असां सां वाइदो करे वियो त इजाज़ ख़ान जखणी असां वाइदो करे त मां किल्च शाख जी खाटी बि कराईंदुमि तव्हांखे। ऐं जेको रोडनि जा जेके ठेकेदार आहिनि तव्हांजो कमु न थी सघियो आहे मां उन्हनि खे जेल में ॾींदुमि। हिन महिल ते न को जेल में वियो आहे न किल्च शाख जी खाटी थी आहे। हिन महिल आबादगार जेके बि हूंदा परेशान आहियूं। हिन महिल को बि फसल न आहे त नुक़सानु थियो आहे। मुतालबो असां कयूं था असांजे अरबन रुपयनि जी कमीशन जेका थी आहे करप्शन थी आहे। इन जे लाइ नोटिस वरितो वञे असांजो अमल थियो वञे। असांजा हाई स्कूल ॻोठ पुनू भट्टी जो ऐं रोड रस्ता जेके सड़कियूं असांजी माना ज़बून लॻियूं पियूं इहे असांजो मुतालबो आहे त ठाहियूं वञनि। ऐं जेके जिन्हनि ठेकेदार आहिनि उन्हनि खे जल्द में जल्द गिरफ़्तार कयो वञे। उन्हनि खां पुछा कई वञे त इहा असांजा जेके पैसा आहिनि मिलियन रुपयनि में ॻोठ पुनू भट्टी जो इहे माना काॾे विया। एहतजाज इन जे लाइ आहे त तक़रीबन जेके बि असांजा सहूलियत आहिनि पोइ तालीम थियो पंहिंजो सिहत थियो या रोड थियो जेके बि माना जेके बि खाता आहिनि उन्हनि सभिनी में करप्शन आहे। तक़रीबन मां सम्झां थो 20-25% ई कमु कनि था। बाक़ी मथियों जेको बजट आहे खाए हड़प करे था वञनि। तक़रीबन 150 अरब ॿुधाइनि था 2008 खां वठी हिन महिल ताईं 150 अरब इन तरक़ियाती कम लाइ मंज़ूरु थियो आहे जेकबाबाल। त उते जांच कयो वञे 130-134 को ॿुधाइनि था रोडनि जो मनसूबा आहिनि। उन जो 40-50 साल खां वठी एंटी करप्शन इंक्वायरियूं ॾिसंदा अचूं था। इहे सभु फॉर्मेलिटी आहिनि। इहे सभु फॉर्मेलिटी आहिनि। इहे पाण इन्हनि सां सेटिंग करे ठही वेंदा। असल ॻाल्हि इहो आहे त असां आवाम यकई सुतल आहियूं तालके गड़ी खेरे जा हुजनि जेकबाबा जा हुजनि असां में शौर न आहे। हाणे असांखे उथणो पवंदो जेसिताईं तलबो असां हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट खां कयूं था। ठीकु आहे। आख़िरी हद इहो आहे अदालत मुनसिफ़ इंसाफ़ उते ॾींदड़ मुनसिफ़ उते वेठा आहिनि। हाणे उन्हनि खां असांजो इहो मुतालबो आहे त हीअ जेके बि मनसूबा जेके हिन तव्हां ग्राउंड लेवल ते चेक कयो त आहिनि ई न। तक़रीबन 70% जेके बि मनसूबा आहिनि ग्राउंड लेवल ते मौजूदु आहिनि। सिर्फ़ु कागज़ी कार्रवाई आहे। कागज़ी कार्रवाई करे हीअ मथे जेको आहे पंहिंजा पैसा कढाए हड़प करे था वञनि। क्लर्क खां वठी ठेकेदार खां वठी मथे उहो लिंक आहे। माना इहे सॼा पैसा इहे हड़प थी था वञनि। असांजो सहूलियतनि ते चंद हिकिड़ा ख़ानदान चंद अफ़राद। असांजो मेन मुतालबो इहो आहे त मुनसिफ़ाना जांच कयो वञे। जेके ठेकेदार आहिनि जेका करप्शन कई आहे उनखे सख़्त खां सख़्तु सज़ा मिले जीअं आइंदा जे लाइ असां सां इहा नाइंसाफ़ी न थिए। जेके कखपति जेके ठेकेदार हुया जेके हेल्पर हुया पेट्रोल पंप जा जेके साइकिल पंचर हणंदा हुआ अॼु उहे लग्ज़री स्टाइल पंहिंजो लाइफ गुज़ारनि था पिया। त उन्हनि खां उहो हिसाबु वरितो वञे। असांजो इहो मुतालबो आहे उन्हनि खां इहो हिसाबु वरितो वञे। मुतालबो इहो आहे जेका करप्शन थी आहे हिन रोड ते जेके बि हिन टेंडर जेके हिननि पास कया हुआ बिल उन्हनि ॾेखारिया आहिनि उन्हनि रोडनि ते कमु न थियो आहे। महिरबानी करे उन रोडनि जो कमु कयो वञे। ऐं मुतालबो असांजो इहो आहे त असांखे मेन बुनियादी जेके सहूलियतूं आहिनि उहे ॾिनियूं वञनि। हितां जे मुज़ाहिरीन जूं ॻाल्हियूं ॿुधूं इन्हनि जो इहो चवणु आहे ॻोठ पुनू भट्टी में जेके केतिरा ई तरक़ियाती कमनि जे नाले ते जेके बजट मंज़ूरु कया विया उहे कागज़ी कार्रवाई में त उहे पैसा जेके हिन कढाए विया आहिनि पर उहे हिते ज़ाहिर न कया विया आहिनि। को बि तरक़ियाती कमु न थियो आहे। हिननि मुतालबो कयो आहे सुप्रीम कोर्ट ऐं हाई कोर्ट खां त ख़ुदारा इन मामलनि जो नोटिस वठी करे जेके पुनू भट्टी समेत ॻड़ी खेरे तालके में जेके बि तरक़ियाती कम जेके आहिनि रुकियल आहिनि उहे जेके आहिनि कया वञे। कैमरा टीम सां गॾु अख़्तियार मुंदराणी कोशिश दोदापुर। थोरो इंसाफ कयो।